जैसे जैसे बिहार में विधानसभा चुनाव नजदीक आवता वैसे वैसे सब पार्टी पूरा अपन ताकत झकझोर देले बारी बिहार में। लेकिन जौन बिहार के क्षेत्रीय पार्टी दूगो जेडीयू आ राजद बिया, ओहू के अपन औकात देखे के पड़ी। अगर ना देखी लो तो ए चुनाव में ये लोग के सुपड़ा साफ हो जाई। तो नमस्कार भाई लोग, हम अमरदीप सिंह बिहारी। भाजपा के जाल में जे फंस जाई उ कोनो और के ना रह जाई। जितना भी राज्य में भाजपा के सरकार बनल हो, देखिए लो वहां के क्षेत्रीय पार्टी के दशा का बा। आज के समय में कोनो राज्य में चुनाव से पहले भाजपा अपन एगो जौन बा वोट कटवा नेता भेज देवेले। वही अपना बिहार में प्रशांत किशोर के प्री प्लान क के आ भेजल गईल बा। तू लोग खुद सोचा लो, समझा लो कि आखिर प्रशांत किशोर के टारगेट का बा, केकरा के टारगेट करता रहे। जेडीयू के जौन भी वोट बा, गरीब तबका, ओबीसी, एससी एसटी के वोट उनकर फिक्स बा। राजद के एम वाई ये दोनों वोट फिक्स बा, जौन अपने बिहार में 32% के लगभग बावे। ये राजद के केहू में जाए के बा, एमे केहू के दाल ना गली। अब ये दोनों पार्टी के बीच में भाजपा कैसे घुसो, ओह खातिर प्रशांत किशोर के बिहार में स्थापित कर देहल गए। प्रशांत किशोर लगातार जनता के यह समझावे में जुझल बारे जे कोनो जाति से मतलब नहीं खे, तू लो अपने विकास के बारे में सोचलो। लेकिन प्रशांत किशोर ई नैखन बतावत जे उनका इतना जल्दी इतना रुपया आ पॉपुलरिटी कहां से मिल गए। बिना सत्ता के संरक्षण के तो आज ले कोनो नेता नहीं खे बढ़ल। तो प्रशांत किशोर अपने बिहार में इतना जल्दी कैसे इतना रुपया इनका लगे आ गया, इतना जनता के बीच ही घूमल शुरू कर दिले जे पूरा सोशल मीडिया पे छैले रहे। भाजपा के कहीं ना कहीं में पूरा प्लान बावे। भाजपा ऐसे नहीं खे चल। भाजपा जानतिया जे जेडीयू आ राजद के अगर कमजोर करे के बा तो एकनी के वोट काटे के पड़ी। आ नीतीश के तो खैर तूड़े खाती भाजपा आज लगभग साल भर से लागल बिया। भाजपा पूरा नीतीश कुमार के मानसिक रूप से बीमार बता देले बिया। छोट छोट क्लिप सोशल मीडिया पे ट्रेंड करता, जौना से पता चल जाओ बिहार के या देश के ये नीतीश कुमार के मानसिक रूप स्थिति ठीक नहीं खे। ओकरा बाद से का पूरा जौन बा भाजपा बिहार में अपन सत्ता बनावे के एड़ी से चोटी दम लगा देले बिया। लेकिन बिहार के लोग तू लो समझ लो, ये लोग के पूरा राजनीति के अगर क्षेत्रीय पार्टी खत्म हो जाई तो का दशा हुई। एगो पार्टी अगर राज करी तो कबो कोनो राज्य या देश विकास ना कर सकेला। क्षेत्रीय पार्टी के जीवित आ जिंदा रखल बहुत जरूरी बा। कोनो राज्य के क्षेत्रीय पार्टी अगर मुर्दा हो जाई तो वो राज्य के विकास ठप पड़ जाला। आज तक मोदी जी ना बिहार के विकास के बारे में सोचल है, ना बिहार के विशेष राज्य के दर्जा देवे के बारे में सोचल है। तो ये कैसे अपन सरकार बनावे के इच्छा रखता रहे अपने बिहार में। बेरोजगारी, पलायन पे कोनो चर्चा ना, कोनो बातचीत ना बिहार के विकास पे, खाली उल जलूल भाषण से गुमराह करे के बाद देश के आ राज्य के। तो ऐसे होला विकास। बिहार के लोगन तू लो समझ जालो, अब की बार अपने बिहार के राजनीति आई जौन तेजस्वी या नीतीश के बीच जौन दूरी आयल बा, भाजपा के पैदा कईल दूरी हो। अगर तू लो चुनाव से पहले एक ना होक बलो तो खत्म कर देहल जाई बलो। ना तेजस्वी के पार्टी राजद रह जाई आ ना नीतीश कुमार के जेडीयू रह जाई। अगर भाजपा एक बार सत्ता में आ गए
तो केहू फिर ओकरा के ना हटा पाई। देखो तारा लो बगल के पड़ोसी उत्तर प्रदेश और तमाम जिला बा, उदाहरण खातिर उदाहरण हम बतावे नहीं आयल। तो ई नीतीश के तेजस्वी के भी यह विषय पे सोचे के पड़ी, आ बिहार के जनतो के सोचे के पड़ी जे हमारा खातिर कौन सरकार ठीक बा, केकरा के वोट देम सो तो हमनी के लइका फैका के विकास होई, स्वास्थ्य व्यवस्था ठीक रही, बेरोजगारी मुक्त बिहार बनी, पलायन रुकी। तो अब की बार तू लो अपने दिमाग से वोट कर लो, कौनो नेता के बढ़न बढ़न भाषण में या बहकावा में मत लो, ना तो आवे वाला नस्लों बर्बाद हो जाई। तो एक बार बिहार के विकास के बारे में सोच के वोट कर लो। जे बिहार के विकास नइखे सोचत आ विशेष राज्य के दर्जा के बारे में चर्चा नइखे करत, ऐसा नेता के आ पार्टी के एकदम बहिष्कार कर दलो। तो भाई लोगन, बिहार के विशेष राज्य के दर्जा मिले के चाहिए, आ ठीक चुनाव से पहले मिले के चाहिए। यह विषय पे का सोचत रहो कमेंट करके अपन राय जरूर दी हलो, आ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक कर लो, शेयर कर लो, साथ में चैनल के सब्सक्राइब जरूर करी हलो। तो बोलो बिहार की जय।